तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। तो उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर बिल्कुल ब्लास्ट मैटर लेके आगल बने होली के। ऐसे पहले कहब रउआ सबन से, अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी, नया नया मैटर रउआ के नइखे मिलत, भोजपुरी होखे चाहे हिंदी होखे चाहे लोकगीत होखे चाहे लयदारी होखे चाहे सैड सॉन्ग होखे चाहे बेवफाई सॉन्ग होखे चाहे ऑर्केस्ट्रा सॉन्ग होखे चाहे झलकुट्टन होखे चाहे धोबी दासू गीत होखे, हर तरह के मैटर हम लिखी ले भैया रउआ सबन खातिर। अगर कैसन को भी मैटर लिखवाओ होखे तो रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना रउआ के मिल जाई। एक और बात कहबी, अगर चैनल पर हमरा आ गइल बनी तो रउआ के निराश भिला के जरूरत नहीं है। चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो हम अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। आई देखिए आज के गाना कैसे बा, कौना भाव में गावक बा, कैसे गावक बा, कौन धुन है कौन लय है, तो रउआ सबन के हम गा के बतावत हैं। आई देखी कैसे शब्द बा एकर कि फगुनी बियार से मोर दहिया सिहरे, छोड़ी परदेस पिया आ जैती घरे। कि फगुनी बियार से मोर दहिया सिहरे, छोड़ी परदेस पिया आ जैती घरे। जरे देह जवानी फटे उठ, पिचकारी पिया खोजत आवे चोली पेटीकोट। आई देखिए कि गावे के कैसे बा, कोना भाव में गावक पर हम गा के भी समझावत है। उम्मीद करते हैं कि मैटर बेहद पसंद आए। आई सुनी कैसे गावक बैके कि फगुनी बियार से मोर दहिया सिहरे, ये छोड़ी परदेस पिया आ जैती घरे। कि फगुनी बियार से मोर दहिया सिहरे, छोड़ी परदेस पिया आ जैती घरे। कि जर देह जवानी फाटे ओठ, पिचकारी पिया खोजत हवे चोली पेटीकोट। पिचकारी पिया खोजत हवे चोली पेटीकोट। चलिए देखिए एक बार हम गा के सुनाई रउआ के कि फगुनी बियार से मोर दहिया सिहरे, छोड़ी परदेस पिया आ जैते घरे। कि जर देह जवानी फाटे ओठ, पिचकारी पिया खोजत हवे चोली पेटीकोट। पिचकारी पिया खोजत हवे चोली पेटीकोट। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल है। अगर हुआ ये मैटर के फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। इससे पहले कहो भैया रउआ सबन से कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भेल तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक नहीं, रउआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया मैटर, कुछ नया धुन लेकर। तब तक लिए अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।